क्या आप जानते हैं ये जाकिर नाइक है कौन? श्रीलंका में बम ब्लास्ट हुए, 300 लोग मारे गए और श्रीलंका ने जो कदम उठाए हैं उसमें जाकिर नाइक के टीवी चैनल पे प्रतिबंध लगाया। ये वही जाकिर नाइक है जिसके दरबार में जाकर दिग्गी राजा उसकी तारीफ करते नहीं थकते थे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम नाज़रीन, दीन दुनिया चैनल में आपको खुशामदीद कहते हैं। नाज़रीन, 2 अगस्त वो दिन था जब भारतीय हुकाम ने कश्मीर की सैर के लिए आए हुए सयाहों को वादी से वापस जाने की हिदायत की। इसके अलावा मकामी अफराद को अशिया खुरनोश और ईंधन जखीरा करने की भी हिदायत की गई, जबकि इजाफी नफरी के साथ सिक्योरिटी के दीगर इकदामात ने अवाम में खौफ और तशवीश की लहर पैदा कर दी थी। सूरत हाल इतनी पेचीदा थी कि अवाम में बगावत उठने या दहशतगर्दी के हमले जैसी कयास आराइयां भी सामने आने लगी, मगर किसी को मालूम नहीं था कि यह सब क्यों हो रहा है और बिलाखिर इस राज से भी पर्दा उठ गया। 5 अगस्त को भारतीय हुकूमत का वाज़ेह इक़दाम सामने आ गया, जिसमें उसने मकबूजा कश्मीर की खुसूसी हैसियत खत्म करने का ऐलान किया। भारतीय सदर रामनाथ कोविंद ने आइन में मौजूद मकबूजा कश्मीर की खुसूसी हैसियत से मुतालिक आइन के आर्टिकल 370 को खत्म करने के बिल पर दस्तखत किए। मोदी सरकार ने मकबूजा वादी को 2 हिस्सों में तकसीम करते हुए वादी जम्मू कश्मीर को लद्दाख से अलग करने का भी फैसला किया। लद्दाख को विफाक के ज़ेर इंतजाम इलाका करार दिया गया, जहां कोई असम्बली नहीं होगी। ये मामला इतना संगीन था कि पाकिस्तान में तो एहतजाज हुए ही, साथ ही पूरी दुनिया शशतर रह गई। दुनिया के हर मुल्क में पार्लिमानी नुमाइंदों ने इसकी मजम्मत की और भारत से अपना फैसला वापस लेने का मुतालिबा किया, मगर भारत ने एक न मानी और यह सिलसिला आज भी जारी है। मगर जो बात लोग नहीं जानते वो ये है कि आर्टिकल 370 की हिमायत के लिए कई नामवर मुसलमान मुबल्लिगों पर दबाव डाला गया था और इनमें एक डॉक्टर जाकिर नाइक भी थे। ये क्या किस्सा था, इन्हीं की ज़बानी सुनते हैं। डॉक्टर जाकिर नाइक ने बताया कि मुझे और मेरी PR टीम से कई बार यह सवाल पूछा गया कि क्या अमेरिका के मारूफ दाई शाकिया सरकादी ने मेरे बारे में जो अपने सोशल मीडिया अकाउंट्स पर लिखा है वो सही है। उन्होंने मेरी भारत वापसी से मुतालिक कुछ पोस्टें की थी। डॉक्टर जाकिर नाइक ने बताया कि कुछ अरसा कबल भारतीय हुकाम ने मुझसे एक नुमाइंदे के जरिए मुलाकात के लिए राब्ता किया। मैंने हाँ कह दिया और जब वो सितंबर 2019 के चौथे हफ्ते में मुझसे मुलाकात के लिए आया तो उसने कहा कि मैं भारत के वजीर आजम नरेंद्र मोदी की हिदायत पर आपसे बराह रास्त मुलाकात के लिए आया हूं। हिंदुस्तान के वजीर दाखिला ने भी मुझे आपसे मिलने के लिए खुसूसी तौर पर हिदायत दी है। उसने कहा कि मैं अपने और आपके दरमियान गलतफहमियों को दूर करना चाहता हूं और आपको हिंदुस्तान वापसी के लिए महफूज रास्ता फराहम करना चाहता हूं, क्योंकि मुझे सरकार ने यह हिदायत दी है तो सरकार भी यही चाहती है। डॉक्टर साहब ने कहा कि मैंने सोचा खुदा की कुदरत है, इसी बीजेपी हुकूमत ने मुझे पिछले कई सालों से परेशान कर रखा है और वो शख्स जो हिंदुस्तान का वजीर आजम है उसने अपनी इंतखाबी तकरीर में 2 मिनट से भी कम वक्त में मेरा नाम 9 बार इस्तेमाल किया। इसने अब किसी को भेजा है, अब वो महफूज रास्ते के लिए मेरे साथ बात कर रहे हैं। ये सच निगलना बहुत मुश्किल है। The same BJP government which hounded me for the last 3.5 years, the same person, the Prime Minister of India Narendra Modi, who used my name no less than 9 times in a span of less than 2 minutes in his election speech in May 2019, now they are bartering with me for a safe passage. It's too straight to be true. बहरहाल भारतीय नुमाइंदों ने कहा कि वो हिंदुस्तान और दीगर मुस्लिम ममालिक के दरमियान ताल्लुकात को बेहतर बनाने के लिए मेरे असर और रसूख को इस्तेमाल करना चाहते हैं। मैंने कहा कि जब तक आप मुझसे कुरान करीम की तालीमात और सही हदीस के खिलाफ कोई काम करने को नहीं कहते, तैयार हूं। और दूसरी बात यह कि मैं कोई जाती फायदा नहीं चाहता, और आखिरी बात, जब तक इससे उम्मत मुस्लिमा को फायदा हो मुझे आपके साथ ताउन में कोई मसला नहीं। डॉक्टर जाकिर नाइक ने बताया कि मुलाकात कई घंटे तक जारी रही, कई बातें हुई और फिर आखिर में उसने मुझे बताया कि वो चाहते हैं कि मैं बीजेपी हुकूमत की हिमायत करूं और खास तौर पर इस इकदाम की जो उन्होंने कश्मीर के आर्टिकल 370 को मनसूख करके किया है। इस बात पर मैंने साफ इनकार कर दिया। मैंने कहा कि मेरे मुताबिक आर्टिकल 370 को मनसूख करना गैर आईनी है और आप इससे कश्मीरी आवाम के हुकूक छीन रहे हैं। मैं किसी नाइंसाफी की हिमायत नहीं कर सकता और ना ही कश्मीर के लोगों से गद्दारी कर सकता हूं।
ناظرین آپ کو بتائیں کہ آئین ہند کی دفعہ 370 ایک خصوصی ایکٹ ہے جو ریاست جموں و کشمیر کو جداگانہ حیثیت دیتا ہے۔ یہ دفعہ ریاست جموں و کشمیر کو اپنا آئین بنانے اور اسے برقرار رکھنے کی آزادی دیتی ہے، جبکہ زیادہ تر امور میں وفاقی آئین کے نفاذ کو جموں و کشمیر میں نافذ کرنے سے روکتی تھی، جو اب ختم کر دی گئی ہے۔ مطلب یہ ہے کہ بھارت کی حکومت کچھ بھی قانون بنا لے، وہ اس کو کشمیر میں بھی نافذ کر سکتی ہے اور کوئی اعتراض بھی نہیں کر سکتا۔ ڈاکٹر صاحب نے کہا کہ جب اسے معلوم ہوا کہ میں ناانصافی کے کسی ایکٹ کی حمایت نہیں کروں گا تو اس نے کہا کہ اس سے بھی انہیں کوئی مسئلہ نہیں ہے کہ میں چاہوں تو ہندوستان کی کسی بھی ایجنسی کے خلاف بولوں، خواہ وہ NIA ہو، خواہ وہ EDA ہو، چاہے وہ پولیس ہو، لیکن مجھے حکومت کے خلاف بات نہیں کرنی چاہیے، BJP اور نریندر مودی کے خلاف تو بالکل بھی نہیں۔ He told me that he wanted me to support the BJP government when they revoked Article 370 in Kashmir, and I flatly refused. I said, according to me, revoking Article 370 in Kashmir is unconstitutional and it is taking away the rights of the people of Kashmir. I cannot support an act of injustice and neither can I betray the people of Kashmir. And when he realized that I will not support any act of injustice, he said that he has no problem even if I speak against any agencies of India, whether it be the NIA, whether it be the ED, whether it be the police, but I should not specifically speak against the BJP government and against Narendra Modi. ڈاکٹر ذاکر نائک نے کہا کہ میرے مطابق ED کا قصور نہیں ہے کیونکہ وہ صرف سیاسی احکامات کی پیروی کر رہے ہیں، انہیں مجبور کیا جا رہا ہے، جو بھی وہ کر رہے ہیں اپنی نوکری بچانے کے لیے کر رہے ہیں۔ میں یہاں کسی حکومت کے خلاف بولنا نہیں چاہتا، مگر اسلام کا پیغام ہے کہ انسانوں پر ظلم کی حمایت نہیں کرنی چاہیے۔ میں نے ان نمائندوں سے کہا کہ میں غیر قانونی ایکٹ کے حق میں کیوں بولوں، تو وہ میرے جواب سے مایوس ہو گئے، اور حال ہی میں نے شہری ترمیمی ایکٹ کے خلاف ایک پریس بیان دیا جو میڈیا میں شائع ہوا، جس کا بھارتی حکومت نے بہت برا منایا۔ ڈاکٹر ذاکر نائک نے بتایا کہ میں نے ہندوستان کے بہت سے مسلم رہنماؤں کی ویڈیو بیان دیکھے، وہ کھل کر اور مکمل طور پر BJP حکومت کی حمایت کر رہے ہیں، یہاں تک کہ کشمیر کی جداگانہ حیثیت کے خاتمے کو اچھا کہہ رہے تھے۔ میں نے سوچا کہ یہ کیسے مسلمان ہیں جو اسلام کی بنیادی معلومات رکھتے ہیں اور پھر بھی کسی انسان کے خلاف ایک غیر قانونی کام کی حمایت کر رہے ہیں۔ ان میں سے کچھ لوگ اس حد تک چلے گئے کہ انہوں نے کہا کہ ایسا قانون پورے ہندوستان میں ہونا چاہیے۔ مجھے احساس ہے کہ ان مسلم لیڈروں کو یقیناً بلیک میل کیا گیا ہوگا، ہو سکتا ہے اتنا دباؤ ڈالا گیا ہو کہ BJP حکومت کی حمایت پر مجبور ہو گئے ہوں، ان کو سنگین نتائج کی دھمکیاں ملی ہوں گی۔ When I heard statements and I saw on the video statements of many Muslim leaders in India when they are openly and completely supporting the BJP government when they revoked Article 370 in Kashmir, I thought to myself, how can a Muslim who has the basic knowledge of Islam do this? Some of them supported the NRC in Assam. Some went to the extent of saying that NRC should be done throughout India. Now I realize that these Muslim leaders surely may have been blackmailed, may have been pressurized, may have been forced to support the unjust BJP government, otherwise face dire consequences. ڈاکٹر صاحب نے کہا کہ میرا ہندوستان کے مسلمانوں کے لیے ایک پیغام ہے کہ ناانصافی کے خلاف بات کرنا نیکی ہے، لیکن اگر آپ کو رد عمل کا خوف ہے اور آپ کو ڈر ہے تو آپ خاموشی اختیار کر سکتے ہیں، لیکن غیر قانونی اقدامات کی حمایت کے ساتھ ہی آپ دنیا میں اپنی سلامتی کے لیے جنت میں اپنی سیٹ کا سودا کر رہے ہیں، کیونکہ ایک ناانصافی پر مبنی اقدام کی حمایت کرنا غیر اسلامی ہے۔ ناظرین، ڈاکٹر ذاکر نائک کی گفتگو اور ان کا موقف کیسا لگا؟ اپنی رائے کمنٹ سیکشن میں ضرور آگاہ کیجیے گا۔ اپنا خیال رکھیے۔ اللہ حافظ۔